और खो वगैरह खेलन, कबड्डी उबड्डी खेलन, अइसना हमन बचपन में बहुत खेले हन। जी। गेड़ी भी चढ़न, जैसे गेड़ी के महीना आ गे, त हमर बाप ह गेड़ी बनावय, त गेड़ी में हमन चढ़न, हरेली बर गेड़ी बननाच ही बनना हे, अइसे रहय। जी, पूरा लड़का मन खेले, लड़का मन करे, ऐसे टाइप के तो थोड़ा आप मन के रहिस स्वभाव। हाँ, मोर बचपन से, मतलब, जो भी चीज ला मैं देख लेती हूँ ना, ओला मोला करना है। आज भी मोर कोशिश है कि जे चीज ला देखत हन, मैं काबर नहीं करे सकूँ, थोड़ा करके देखूँ का, ऐसे टाइप के लगथे मन ह। और यही में आदमी पाथे कि थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा चीज है ना, पाए के जेकर अंदर में कुछ अभिलाषा रही, तेने मिलही, नहीं छोड़, अब मोला कुछ नहीं करना, ऐसे कहिबे तब तो तोर जिंदगी में कुछ होवय नहीं। जी। हाँ। जी। आप मन अउ कुछ कहना चाहो हमर चैनल के देखइया संगवारी मन ला, आप मन ला जो देखत हे, सुनत हे, ओ मन ला कुछ आप मन कुछ संदेश देना चाहो? मैं हा एके संदेश देहूँ, मोर पूरे